लग जाई घाटा। का घाटा लग जाए भैया? चाहिए आटा ना बा जरूरत चनौ ना बात जरूरत चलो से कक्का कहला तनी फिर से कहो। घाटा ना चाहिए आटा ना बा जरूरत चनौसी। सही कहता रहो भैया मैदा ले लो तब नु ओकर मलपुआ बनई हो। होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भतीजवा के मौसी के। होली हम तो जन्नी है कि तू पुआ बनईबा तारा तो जवानी के मलपुआ खाए के मन कइले बा। बात तो सही है। हाँ भतीजवा के मौसी चाहिए। लेकिन क्यों? जब जाई डाले तो पड़ी ले जाले बोला तारी हमरा के झौसी के। होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भतीजवा के मौसी के। हाँ तो ठीक बा प्रेमी भैया आ गइल बड़े भतीजवा के मौसी के। चली ना वही जा। चलो भाई देखो रंगे दची हवा भतीजवा के मौसी। हाँ काहे ना तू ताला पचला चोरी से गोरी पिचकारी हमार धाला। हाँ दू ताला पर ले जा केहू ना देखी तोहरी रहब तो केहू देख ली। रंगे दची हवा भतीजवा के मौसी। कैमरामैन जल्दी फोकस करो। भतीजवा रे तोरा मौसी के लइका भइल होली में। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। भतीजा तोर माहियो जिंदाबाद तोर मौसियो जिंदाबाद। हो तो भाई लोग ये होली में रउआ लोग के का विचार बा नीचे कमेंट में जाके बताई। आ चैनल के तनी सब्सक्राइब कर दी भाई लोग प्लीज। मिला तनी कोनो और वीडियो में तब तक ले बाय बाय टेक केयर।